एक दिन लबरू है ना, हाँ। अपनी भाभी को पीट रहा था। क्यों पीट रहा था? पीट रहा था। तो राह में चलते लोगों ने पूछ लिया। के पूछा? बोले, "भाई, तुम इस बेचारी को क्यों पीट रहा है?" अच्छा। लबरू बोल्या, "ये मेरी भाभी है ना, अच्छी औरत नहीं है।" अब लोगों ने पूछा, "भाई, क्यों, ऐसा क्या हो गया, क्यों अच्छी नहीं है?" अब लबरू बोल्या, बोले, "जी, मेरे सारे दोस्त है ना, मोबाइल पे लगे रहते हैं, और मैं जिससे भी पूछता हूँ ना कि तुम किससे बातें कर रहे हो, तो वो सीधा मेरे को कहते हैं, 'भाई, तेरी भाभी से।'" एक बार ताऊ एक जूस की दुकान पे चला गया। फिर क्या हुआ? होना क्या था, जाके ताऊ ने और बोले, "भाई, एक जूस दे दे," बोले, "लड़ाई होने वाली है।" अब दुकानदार ने जूस दे दिया। ताऊ ने जूस पिया और थोड़ी देर बाद में एक जूस और मांग लिया। बोले, "भाई, एक जूस और दे दे, लड़ाई होने वाली है।" फिर ताऊ के बोला? ताऊ के बोलना था, इस तरह करते करते ताऊ ने पाँच-छह गिलास जूस पी लिए। अब उसने एक गिलास और मांग लिया। बोले, "भाई, एक गिलास जूस और दे दे, लड़ाई होने वाली है।" अब दुकानदार बोल्या, बोले, "ताऊ, अरे मन्ने यो तो बता, लड़ाई कब होने वाली है?" फिर ताऊ के बोला? ताऊ बोले, "भाई, लड़ाई जब होगी जब तू पीसे मांगेगा।" शादी से पहले है ना, हाँ, क्या हुआ? माँ ने बेटी को ये सलाह दी। क्या दी सलाह? बोले, "बेटी, ध्यान रखना कि यदि पति पहली बार रूठे तो रब रूठे। अच्छा। अगर पति दूसरी बार रूठे तो दिल टूटे। अच्छा। अगर पति तीसरी बार रूठे तो जग रूठे, और अगर बार-बार रूठता ही रहे तो निकाल डंडा और मार इतना कि जब तक वो ना टूटे।" एक बार है ना, एक छोटे बच्चे ने अपनी माँ से पूछा। के पूछा? बोला, "मम्मी, मैं इतना बड़ा कब हो जाऊंगा जो आपसे बिना पूछे ही मैं कहीं भी जा सकूं?" अच्छा। उसकी माँ बोली, इतनी हिम्मत हो गई उसकी? हाँ, उसकी माँ बोली, बोली, "बेटा, इतना बड़ा तो अभी तक तेरा बाप भी नहीं हुआ है।" एक बार एक अंग्रेज हिंदुस्तान में आ गया। तो फिर क्या हुआ? उसने दुकानदार से कहा, क्या कहा? "मुझे आप हिंदी सिखाओ, मैं आपके पास यहाँ नौकरी करूंगा।" अच्छा। अब दुकानदार ने कहा, क्या कहा? "मेरे पास ये सेब की दुकान है, यहाँ जो भी ग्राहक आता है वो तीन बातें बोलता है।" क्या बोलता है? वो बोलता है, पहली बात तो बोलता है कि सेब क्या भाव है, और दूसरी बात बोलता है, "भाई, कुछ खराब है।" अच्छा। और तीसरी बात बोलता है कि मुझे नहीं लेने। हाँ, इसके बाद दुकानदार ने अंग्रेज को बताया। क्या बताया? बोले, "भाई, इसके जवाब में तुम क्या बोलोगे? आपने बोलना है 30 रुपए किलो, कुछ कुछ खराब है।" अच्छा। हाँ, अगर आप नहीं ले जाओगे तो कोई और ले जाएगा। और ले जाएगा। हम तो खड़े इसीलिए हैं। अच्छा। अब क्या है, थोड़ी देर बाद में दुकान के ऊपर एक लड़की आ गई। लड़की ने आके पूछा। क्या पूछा? बोली, "जी, रेलवे स्टेशन का रास्ता कौन सा है?" अंग्रेज बोला, "जी, 30 रुपए किलो।" लड़की बोली, बोली, "क्या आप क्या बक रहे हो? आपका दिमाग खराब हो गया क्या?" अंग्रेज बोला, "जी, कुछ कुछ खराब है।" अब लड़की गुस्से में आके बोली, क्या बोली? बोली, "तुझे तो थाने लेके जाने पड़ेगा।" अच्छा। अब अंग्रेज बोला, "तुम नहीं ले जाओगे तो कोई और ले जाएगा, हम तो खड़े ही इसीलिए।" एक बार दो महिलाएं आपस में बात कर रही थी। अब पहली महिला बोली, क्या बोली? बोली, "बहन," बोली, "ये हस्बैंड क्या होता है?" अब दूसरी महिला मुस्कुराते हुए बोली, बोली, "बहन, ये एक अजीब तरह का बैंड होता है, अच्छा। जो केवल घर के बेलन से ही बजाया जाता है, और इस बैंड को बजाने का मजा सिर्फ शादीशुदा औरतें ही ले सकती हैं। और इस बैंड की अच्छाई ये होती है" क्या होती है? "कि इसे जितना भी बजाओ, उतनी ही मधुर धुन निकलेगी।" अच्छा। हाँ, और ये धुन केवल घर के अंदर ही रहेगी, बाहर नहीं जाएगी। और मजे की बात तो ये है कि इसे कितना भी बजाओ, ये हंसता ही रहता है, इसलिए इसे हस्बैंड कहते हैं। एक बार एक शराबी हमेशा शिव जी के मंदिर में जाया करता था। क्या करता था? वहां जाके वो अपनी अच्छी तरह से पाठ पूजा रोजाना किया करता था, अच्छा। ध्यान लगा के। अब एक दिन पुजारी है ना, उसने सोचा कि क्या सोचा? ये जो शराबी आता है, इसकी आजमाइश करते हैं कि ये पाठ पूजा सही करता है या इसको कोई होश है या नहीं है। अच्छा। अब पुजारी ने क्या किया, शिव जी की मूर्ति वहां से उठाई और वहां पे गणेश जी की मूर्ति रख दी। अब फिर क्या किया? शराबी का तो अब काम था, उसने डेली आना था। अब शराबी आया और आके उसने देखा कि गणेश जी की मूर्ति है। उसने देख के मूर्ति और अपना पाठ पूजा शुरू कर दिया। पाठ पूजा करने के बाद में जब वो जाने लगा तो जाते जाते गणेश जी से बोला। क्या बोला? बोला, "छोटू, पापा आए तो बता देना, अंकल आए थे।" एक बार मास्टर ने एक छोटे बच्चे से पूछा। क्या पूछा? बोला, "बेटे, तुम बड़े होकर क्या करोगे?" लड़का बोला, क्या बोला? "शादी।" शादी? हाँ। अब मास्टर बोला, "नहीं, मेरा मतलब ये है कि तुम क्या बनोगे?" बोला, "जी, दूल्हा।" मास्टर बोला, "ओहो, मैं तुम्हें ये कह रहा हूँ कि तुम बड़े होकर क्या हासिल करोगे?" बोला, "जी, दुल्हन।" मास्टर को गुस्सा आया। फिर क्या बोला? मास्टर बोला, "मेरा मतलब है बड़े होकर मम्मी पापा के लिए आप क्या करोगे?" बोला, "जी, बहू लाऊंगा।" मास्टर गुस्से में आ गया। बोला, "हे भगवान, अबे जिंदगी का मकसद क्या है?" बच्चा बोला, "जी, हम दो, हाँ, हमारे दो।" पति पेप्सी की बोतल सामने रख के ना मेज पे, हाँ, और उदास बैठा हुआ था। क्यों? पता नहीं। अब पत्नी आई और पेप्सी पी गई और बोली, "जी, आप उदास क्यों हैं जी?" अच्छा। अब पति बोला, "आज तो साला दिन ही खराब है। अच्छा। पहले तो तुमसे झगड़ा हो गया और रास्ते में कार खराब हो गई, अच्छा। ऑफिस लेट पहुंचा, अब बॉस ने ऑफिस से निकाल दिया। अब मैंने लास्ट में आके एक पेप्सी की बोतल ली, इसमें जहर मिलाया, अब वो भी तुम पी गई।" सुनो। सुनाओ। मैंने ना एक दिन लबरू से पूछा। क्या पूछा? मैंने कहा, "भाई, आपको किसी से प्यार हुआ है?" फिर क्या बोला? लबरू बोला, क्या? बोला, "हाँ यार, पर वो साली मानती नहीं है।" अब मैंने कहा, "क्यों भाई, वो क्या कहती है?" बोला, "यार, वो कहती है, I love you too।" अब मेरी समझ में नहीं आता, ये साला दूसरा कौन है? सुनो। सुनाओ जी। एक दिन अपना विनोद कांदली एक दिन इंटरव्यू देने के लिए गया। फिर क्या हो गया से? होना क्या था? बॉस ने पूछा, "भाई, तुम कितने भाई बहन हो?" तो फिर कितने बताया? विनोद कांदली बोला, "जी, पाँच।" तो बॉस ने पूछा, बोला, "जी, उसमें से आपका कौन सा नंबर है?" विनोद कांदली बोला, "जी, एयरटेल का।" ओ हो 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 हो, इतना बड़ा घर? हाँ, हम पैसे वाले हैं। अच्छा जी। और ये इतनी बड़ी कार? हाँ, हम पैसे वाले हैं। अच्छा। ओ my God, और ये इतना सारा सोना? हाँ, हम पैसे वाले हैं। पैसे वाले हैं? ये लो जी। ये क्या है? जी, हम इनकम टैक्स वाले हैं। पूजा। हाँ। एक बार है ना, छिपकली की नीलामी हो रही थी। अच्छा, छिपकली की नीलामी? हाँ, छिपकली की नीलामी हो रही थी। पहली बोली लगी 1 लाख रुपए और दूसरी बोली लगी 10 लाख रुपए। Oh my God. और तीसरी बोली लगी 1 करोड़ रुपए। अब ये सुन के वहां एक पुलिस इंस्पेक्टर खड़ा था, उसने पूछा, "भाई, इस छिपकली में ऐसी क्या बात है जो इतनी ऊंची कीमत है?" अब एक भाई बजरंग बर्गा खड़ा था, वो बोला, "सर, ये छिपकली है ना, ये ऐसी चीज है जिससे बीवी डरती है।" इंस्पेक्टर बोला, "मेरे 20 करोड़।" एक बार है ना, लबरू दवाइयों की दुकान पे गया। अच्छा। और जाके दुकानदार से बोला, "भाई साहब, बोले, आपकी कुछ मदद चाहिए, क्या आप करोगे?" दुकानदार बोला, "हाँ, हाँ, क्यों नहीं, करेंगे।" अब लबरू ने अपनी जेब से एक शीशी निकाली और एक ढक्कन भर के दुकानदार को पिला दी और बोला, फिर? फिर उसने पूछा, बोला, "साहब, मीठी है क्या?" अच्छा। दुकानदार बोला, "नहीं तो।" अब लबरू बोला, "बस भाई साहब, मैंने यही पता करना था, डॉक्टर ने कहा था कि पेशाब टेस्ट करवाना, कहीं शुगर तो नहीं है।"